पुलिस कब्जारे निशा कप सिरप माफिया 2 जन को गिरफ्त करिछि पुलिस। आज सकाळू VSS मार्ग रे थिबा एक मॉल पछपटे पुलिस चढ़ाव करितला 210 निशा कप सिरप को जबत करिछि पुलिस। सेमानक पाखरु 36 टी कोरेक्स एवं 30 लिटर देसी मद और निशा बटिका मध्य जबत करिछि। एने एक मामला रुजु करिछि पुलिस। बेआईन निशा कप सिरप रखिबा अभियोग रे देवगढ़ जिला सुगुड़ार आकाश पात्र और संबलपुर बालीबंधार शुभम गुप्ता को गिरफ्त करिछि पुलिस। सेहिपरि धनुपाली पुलिस 7 जन को गिरफ्त करिछि।